यो नाता बर्तन लाग रहे थे यार, हाथ घेर रही थी, नू करके चाल थे। यार तो बाइक पे तू पकड़ लिया होगा यार। बाइक पे क्यों? ओड़ै पार्क के आगे गोलगप्पे भी खाऊं थे। ना, इसी तो कोई बात कोनी, वो तन्नै बेरा तो सही हो म्हारे। क्यों एसी बिना? हाँ, एसी में रह के बाहर लिकड़न न्यू हलकण लाग जाएंगे, जिस तरह गांव में डंगर बांधे ना, वे हलक्या करैं सैं। बीमारी सै निरी। ठीक सै माँ, आगे तै मैं तो भाभी के कमरे में जाऊँ कोनी। ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं, तू ठीक सै के? हाँ। कई बार लगा दी किमे? माँ। ठीक सो? ठीक सूं बेटा, तू ठीक सै ना? ठीक सूं माँ, मैं भी। बैठ जा। एक गिलास पाणी ले। भाई था, बहू थी, पर ये एक दूसरे नै पति पत्नी मानै थे। अपणा का रिश्ता किमे और था। अरे तेरे ती मैं इतना समझा के गई थी, फेर भी तेरे बुत में एक कोनी बड़ी के? थारी सारे की समझ में आ गई थी मेरे, पर जो यार दिल गवाही देवै है ना, वा चीज झूठी ना होती। अरे दिल गवाही बहुत पहले दे चुका था। फोड़ दूंगी इस फोन नै। क्यों गई बे? मैं न्यू कही थी, पंजा नै दबा दे, ये एडी दुखै सै, इन पिंडियां का चपट रहा है। पंजे की घेटी दबा दूं? हाँ, मार दे मन्नै। आच्छी के लागूं तन्नै? हाँ, बस कसर तो या रह गई। ले, यो फोन मन्नै दे दे। दाब कौन सा दबा घेटी? नी जी तो इसा करा घेटी दा। जी तो मेरा भी इसा करा, तन्नै ठा के कमरे तै बाहर फेंक दूं। के रही हो? हैं? घेटी दबाणी कह दी, मत पंजे दाबो सा। पंजे दाबा था। माँ बाबू कितना दाबा करे पा, इसके दाबण लाग रहा। तो क्या हो गया भाई, क्या फिर? बता, क्या करूं? रुक जाएगी। और हर बार बीच में बोलेगी। तेरे पे किमे काम धंधा कोनी के? ना भाई, कॉलेज में था, आया, बस रोटी पाणी खाए के बैठ गया। हाँ, तो यो एक कमरा मिला है, कितना ना एक बेड से बस के दो रहे हैं, या तो फालतू है, ऊपर तू भी इसके बरगा हो गया। के कहना चाहो, फालतू है? मैं क्या कहूँ, चुप हो जाए बरे। तो यो कौन सा मतलब है? बालक आया है, आते के साथ इसने काम बताण लाग जो तम। सुन, जा, घर कान चला जा, देखे पैसा ना। जाओ। जाओ। के तरीका है यो? तेरा के तरीका था यो? हैं? बालक सै यो? तो क्या हो गया? भाभी लागू इसकी, और मेरे खातर तो यो बालक है। मतलब कि मैं भी तेरा हाथ लगा दूं, वो भी तेरा हाथ लगा दे। तू हाथ लगाण में गलगी के मैं? तो तेरा उसका रिश्ता के है, न्यू कोनी रहा? माँ बेटे का रिश्ता है। थारे दिमाग में के बड़ रहा है? तुम तो अपनी बताओ। मेरी बात सुन, माँ बेटा का रिश्ता खाली बोलण में हो, समझ गई? भाभी भाभी रहेगी और देवर देवर रहेगा। एक तो हो ना कि सोच नै बदल लो। मैं हजार बार कहूँ हूँ, इस बात के ऊपर कलेश होवे है अपना। तो या बात तेरे क्यों ना समझ में आंदी, इस बात पर कलेश होवे है? तै किमे गैप नहीं बना सकती के? तो हर रिश्ता में दूरी जरूरी है। अच्छा, तू घर में रहना है, मैं किससे बोलना बंद कर दूं? माँ तो बंद कर दूं बोलना, बाबू तो बंद कर दूं बोलना, तेरे भाई तो बंद कर दूं बोलना। माँ धोरै तो तू बैठे ही कोनी, जब देखो इसके धोरै जड़ गड़ा दे है। हाँ, बस तेरा आना उस टाइम पे होगा जब ये हम दोनों कट्ठे बैठे हों और थोड़ी देर उसने पां दबा दिए तो क्या हो गया? माँ बाबू की भी सेवा करे वो। क्या हाँ, तू इसी बताइए, जो पैर भी तो होगी। तुम कहना के चाह रहे हो? साफ साफ क्यों ना कहते? साफ साफ या बात सै, आज के बाद मन्नै नहीं दिखना चाहिए, समझ गई? ठीक सै। ठीक सै, शर्म सै कोनी, के है के नहीं, पड़ जाएंगे जरा देखो रे। जान गेड़ा है ससुरा का। एक यो भी न्यू ना देखे भाभी सै के है। के बात थी रे, जोर जोर की क्यां तै बोलण लाग रही थी? किमे ना माँ, वो मैं भाभी धोरै बैठा था अर मेरा भाई आ गया। बेरा ना के कहवै है, ऊंचा ऊंचा मेरे ते बोलण लग गया, उरे बैठा रह, फलाणा सै धिक्कड़ सै, काम कोनी करया जा तेरे पे। तो ठीक कहवै है, तू उड़ै क्यां खातर बैठा था? म्हारे धोरै भी बैठ सकै सै घड़ी। तो माँ उड़ै रोटी खाई थी अर उड़ै भाभी धोरै 2 मिनट बैठ गया। तो रोटी मैं घाल के दे देंदी, नीचे खा लेंदा, जरूरी थी के उड़ै बैठना? माँ, तू भी लग गई के, भाई तो था एक, ये भाभी दोनों आण भी जान के। हाँ, अर ऊं भी भाभी माँ के समान होया करे। मानू हूँ, भाभी माँ के समान होया करे। फिर भी तन्नै बेरा तेरे भाई का दिमाग किसा सै, अर तू उनके कमरे में जाके बैठेगा, तो बात तो वो सही ए कहण लाग रह्या है, तन्नै ए गलत लागै है। यो तो शुक्र है घर की घर में यो कहण लाग रह्या है, जै कोई और देखे तो फिर के कहवै? या बात तू सोच के देख। माँ, इसा मन्नै के गलत कर दिया? बैठा ए तो था। ओड़ै एसी चाल थी, नीचे एसी कोन चालदी। कूलर चला लेंदा। कूलर चला लेंदा, वो पाणी मार अर बगावै है के, वो चिड़पड़ाऊं शरीर नै हो जा है। हद होगी, फिर सारे जणे ना उसे कमरे में जाके बैठ जावां। अदब होया करै थोड़ा बैठण उठण का भी। तो फिर आड़ै निचले में लगवा ल्यो अपणे एसी। भाभी नै भी उरै बिठा ल्यांगे, तैं भी उरै बैठ जाएगी। खा लिया रे खून, ऊँट सा बध तो गया, अक्कल तो कोनी दोन्या की भी तन्नै। तो माँ के करूं मैं? ना तो इन्नै बैठण देंदे, तम ना इन्नै बैठण देंदे। अरे तो एसी में निरी बीमारी सै, जरूरी सै के उड़ै बैठणा? ये एसी पंखे ना थे ना जब भी रह्या करदे म्हारे बरगे, ये तो इब्बे लागे होंगे। माँ, थारा टेम और था अर आज का टेम और सै। 2 मिनट भी सांस कोनी आवै एसी बिना। हाँ, एसी में रह के बाहर लिकड़ैं न्यू हलकण लाग जांगे, जिस तरह गाम में डंगर बांधे ना वे हलक्या करैं सैं। बीमारी सै निरी। ठीक सै माँ, आगे तै मैं तो भाभी के कमरे में जाऊं कोनी। नीचे आवैगी, मेरे गेल बोल रही है, तो बोल दूंगा। तो बोलण नै कौन नाटै सै? मैं के न्यू कहूं बोलिए ना। कड़ै मेरा भाई लाग रह्या, वो ऊपर है, टाटण है। वो तो न्यू चाहवै बोलै भी ना। किमे कोनी चाहवै, ठीक सै, अर किमे कही हो, सोच समझ के कही होगी। तेरे तो दिमाग में किमे आणा कोनी। दिमाग में कोनी माँ, जिस दिन मैं भाई के सामी बोल पड़्या ना, उस दिन देख लिए तू। यो दिखै सै ना, मारूंगी ना, डोली कै जाके लागेगा। भाई के सामी बोल पड़्या तो, तेरे तै बड्डा सै वो। फिर माँ जितनी इज्जत देवै, उतनी म्हारी तारै हो। अच्छा, वो मेरे सामी ना बोलता एक दिन भी। हाँ, कोनी बोलदा। कोई देखिए तू, तेरे सिर पर भी आवैगा। क्यों आवैगा भाई, जब गलत ना ए करांगे किमे तो। गलती करैं ना तो छोटा बड्डा कह दिया करै, सुणनी भी पड़ जाया करै सै, इतना ताता नहीं होया करै। एक बात बता माँ, हमने कितनी गलती करी है, तो हमने एक दो बार डांट्या होगा, प्यार तै समझाया होगा। मन्नै तो एक के दो गलती करी थी, बता, उसमें टाडण लाग गया। कोई बात ना, फेर तन्नै डांट लागै उसकी, ठीक सै। अर छोटा छाटा न्यू कह दिया करैं सैं, इतना गिला भी ना मान्या करैं। हर बार का सै माँ, ऊपर जाके नहाण घर में नहा लूं, तो बोल्या उरै क्यों ना आया? ऊपर ओड़ै एसी ठीक करण लाग जूं, तो बोल्या एसी नै क्यों ठीक करै है? ऊपर चढ़ जूं, तो बोल्या ऊपर क्यों चढ़्या तू? तो ऊपर के तन्नै पीढ़ा घाल के बैठणा सै, हैं? बाहर जा सै, घड़ी बाळकां गेल बोलै, बतलावै, उठै बैठै हाण मेघड़िया में। देख ले तो, छोटी छोटी बातां के बाबू 10 रुपया के पीछे नै न्यूए बवंडर बणा दिया। ये इसे निर्भाग होवैं हैं कनेक्टर, ठा कै झोला बाहर फेंक दे अर 1 मिनट में केस लुआ दे हैं। ए, तू छोड़ नै, केस लुआ दे हैं। आड़ै ऊँ चौधर चालै है। अर 10 रुपये, न्यू बता, हक की लड़ाई कौन ना लड़ता? 10 रुपये। ठीक है बाबू, तेरी हक की लड़ाई, हाँ। म्हारा समझ तै बाहर है। हाँ, हक की लड़ाई बता। ए निशु, ए छोरी आगी, ले गिलास पाणी ल्या दे। हे हाँ, हाँ। बसां में कसूती भीड़ होण लागी जी, काल हो जी। और? बेबे? ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं। तू ठीक सै के? हाँ। कई बार लगा दी किमे? माँ। ठीक सूं, ठीक सूं बेटा, तू ठीक सै ना? ठीक सूं माँ, मैं भी। बैठ जा। एक गिलास पाणी ल्या दे। छोरी देख, इतनी दूर तै चाल के आई है। राम राम भाभी। राम राम। ठीक सो के? हाँ। घर परिवार सारा ठीक सै के? माँ, सारे राजी सैं ओड़ै तो, थम बताओ। ठीक सां हम भी। चलो, अच्छी बात। छोरी ओ ढोली, न्यू बता, शिक्षा देणी नहीं छोड़ेगी। बता के वो कंडक्टर तै माड़ी सी बात कह दी और उड़ै तै रागड़ बनाण तैयार सै। क्यां तै, के बात होगी, लड़ाई होगी? ए माँ, के 10 रुपया की बात ना तो मेरा बाबू घाट, और इसा ए वो कह्या करै, शेर नै सवा शेर, कदे ना कदे टकरा ही टकरा, वो कंडक्टर टकर गया मेरे बाबू नाल। बेबे, इसकी तो बातें मत पूछो। एक दिन किस्त भरण चल्या गया बैंक में, और उननै 2 रुपये खुले कोन्या थे, उननै कोन्या दिए, तो न्यू बोल्या, "2 रुपये दे।" उड़ै अड़ के खड़्या हो गया, "2 रुपये लेके करना आया इस आदमी।" अरे तो तू न्यू बता, हिसाब तो हिसाब है। मैं कहण लाग घर के 2 रुपये के वो आवैं हैं। ले। बाबू, देख, मानां हां तेरी बात ठीक सै, लेकिन जगह भी देखी जाया करै। इब कोई देखे गाम आळा तो बेइज्जती नहीं हो अपणी। हाँ, ले, इब के बेइज्जती है? बता, मेरे बचे थे तो मैं मांगूं था। सही बात सै बाबू, के बचे थे मांग लिए, बस बात नै खत्म करो, रहण दो। हाँ, ले। तू बता, तेरी पढ़ाई पढ़ूई ठीक चाल रही है ना? हाँ दीदी, ठीक चल रही है, बस लास्ट ईयर है। बस ठीक सै, यो कर दो। और माँ, देख के इसकी खातर भी कोई छोरा कर दे, इसका ही पीले हाथ काट दो रांद। ओहो, और किमे आवे जी, पहले ये बात करै तू। और के, और के करना बाबू, के बता इसका कुआर कोठड़ा चिणवाणा है। रहना है, हैं? इब्बे तो छोरी देख, खूब आड़े काम करण लाग रही। हाँ, मैं तो थारा सिर फोड़या करदी। देख ले, तेरे बाबू ने कितनी मेर आई से। ठीक है। वाह, बात से। छोरा तो तू ही देख ली कोई। उड़े तेरा सासरा में एक जगह दोनों बाहण कट्ठी हो जाओ। ए माँ। हाँ, मैं कौन? हैं? मैं भी ना लेके जाऊं इसने। हाँ, क्या थे थारे न्यू? ए बहू, पाणी ल्यावे थी। या रोज जैसी गुल जाई पाओगी मेरे गेल तो। लगी होगी, बना लेण दे। अच्छा। इसका आड़े भी न्यू करया करती है। अर जे इसके धोरे मेरा ब्याह कर दिया ना, तो फिर आप तो बैठी रहेगी और काम कराऊ सा मेरे ते कि मनीषे, देख ले। वो कर ले। इब देख ले, कै साल हो गए मेरे ब्याह ने, इब आए जाके मेरा काम कर काओ जी दे, मेरा घर बस रहा। तीनों कट्ठी बिठा दी, बाबू ने के कम बोलण दे हैं? ना बाबू, बोल ले। बोल ले। ए, इतनी दूर ते चाल के आई से, हैं? कि मैं चाह, पाणी, बेरा ना क्यां की शिक्षा में लाग गई। तो बाबू, भाभी लेके आने लग रही रे। हाँ, ए भाभी, भाभी लागी होगी चाह चू बनाण ना, पाणी तो तू ही ले आंती, ले मैं ही ले आऊं हूँ। ए, तू ले आऊं, जा, मैं ले आऊं। अरे, हाँ? वो छोरी रोटियां खातर रुक्के मारण लाग रही, आया क्या तो कोनी रे? मेरा कोनी जी करदा। जी कोनी करदा? क्यों? ताम खा ले माँ, तामने भूख लाग रही हो तो, मन्ने कोनी खाणी भी। क्यों कोनी खाणी तो बताओगा, बात के सै? बात का इतना बेरा कोनी। से बात करे, बोले बात के होगी? हद होगी भाई, बाळकां ढाळ रूस के खड़ा हो जा सै, तो किमे बात और होगी के, बता दे मने। तन्ने के बेरा कोनी? बता, बाळकां की ढाळ रूसूं क्यां तो हूँ? हर बार मेरी भाभी रोटी घाल के ले आया करदी, आज कोनी ल्याई, इसा के कर दिया मन्ने? मैं गलत सूं कड़े, अक मन्ने गलत बोल दिया किसे ते? मैं के नू कहूँ तन्ने गलत बोल दिया? अर तू नू बता, रोटी चाहे तेरी भाभी घाल के ल्याओ, मैं घाल के ल्याऊँ, चाहे तेरी बेबे घाल के ल्याओ, बात तो एक ए है। रोटी खाण का मतलब सै, भूख होणी चाहिए बस। मन्ने कोनी भूख, खा लो तम। खा लो तम, यो के मतलब होया, भूखा मरेगा इबे? जिद्दी कोनी पकड़्या करे बाळकां की ढाळ, ठीक सै? माँ, मैं तो रोटी जद खाऊंगा जद मेरी भाभी ल्याके देगी, अर जद भाई नहीं कहेगा उसने, इतना मैं रोटी नहीं खांदा। चाले हो गए भाई, हैं? भाभी घाल के ल्याओगी रोटी, के बात? वा जा एक महीना गाम चली जा और किन्ने किमे काम हो जा, तो रोटी नहीं खागा तू? माँ, मजबूरी का के मोल होया करे? तो घर में 70 काम सै उसने भी, ठीक सै? बस एक ए रट्टा पकड़ राख्या सै, भाभी घाल के ल्याओगी रोटी। तो भाई ने मेरे ती गलत कुकर बोल्या, मेरे या बात समझ में कोनी आ रही, या रंज बैठ रही मेरे दिल में। हाँ, आंदे बाजार तो लिकड़ जा, यो कर ले, फलाण कर ले, या कोई बात सै? तो फिर कह दी तो के बिजली पड़गी, तेरे तो बड्डा सै, बाप समान सै, कह भी दिया करे दो बात है। तो प्यार ते भी समझा सका था। उस आदमी ने प्यार ते तो बोलणा ही कोनी। आज लग बोल्या मेरे ते प्यार ते कदे हो। नु कही है भाई, रोटी खा ली ना खा ली, के करे है के ना करता, कमी में हो गया, कितना और पढ़ेगा, आगे जाए के करेगा, कदे पूछी उसने? वो खुद इतना परेशान रही जा है, हैं? हाँ। सब दिन काम करके दिमाग खराब हो जा सै। घर आन दिए तन्ने ये, तन्ने पूछनी चाहिए, भाई आ गया, पाणी ले आऊं तेरे खातर, हैं? उल्टा उसे ना कहण लाग रहा है। और छोटा था ना, तो नु गोदे ठाई हांड्या करता, बहुत लाड करया करता तेरे। हाँ, रहण दे झूठ बोलण ने। अरे वो परेशान है, वो परेशान कोनी, वो दूसरा ने परेशान करण की आत्मा वा। हद होगी भाई, अरे थोड़ा घणा समझ ले, तेरा बड्डा भाई सै, इतना भी ना जाणा तू उसने। तो वो कौन समझ ले? उसमें तो दिमाग सै, बुद्धि सै, वो तो बड्डा सै। तेरी छोटी मैं तो छोटी चल बालक सूं बे, मन्ने की करना है? बालक के रही जागा, ऊंट सा। छोटी छोटी चीजां का ध्यान रखे सै वो, या चीज सोमबीर पे कोनी, मैं ले आऊंगा आंदी हाणी, वे चीज ना दिखत ने, यो भी प्यार सै उसका। हाँ, एक दिन मन्ने 150 रुपये के मांग लिए, उसका तो सिर में पारा चढ़ गया। अरे उस पर रुपये कोनी थे, उस दिन मन्ने भी मांगे थे। तू शक करवावे है, ये हरकत कोनी छोड़ेगी ना, तन्ने ये शक होता रहेगा। तो मेरी के गलती थी? सारी गलती मेरी है जो इतनी खुल दे रही है। तुम कदे अपने दिमाग ने शांत भी रख लिया करो। वो तेरा हाथ में है कि शांत कुकर रहेगा। जब इंसान ने बेरा पाट जाए ना, किसने किस बात से दिक्कत सै, किससे खुश है, किससे दुखी है, वो अपना आप ढाल लेगा उस ढाल। लेकिन तन्ने वे हरकत करनी, घर ना बाड़ूंगा, वो दोनों फोटो लागी पाओगी, बस आंदे माथा खराब। तो भाई है वो थारा। बेरा है, जब भी देखो। ममता, राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै? हाँ, कति बढ़िया, तै सुणा। बस, मैं तो ठीक ठाक सूं। और जीजा के कर रहे आजकल? भाई, तो जीजा का के न्यारा काम, वो एक काम, लो मालिक की दया तै सुथरा सा। नो बताओ ना, नुकसान होया, ट्राली ट्राली ठा ली थी खेत में तै। भाई, वाह बात सै, चोर डकैतां का के भरोसा है। अर के बाहर के पावैं थी, गड्डे तो गाम के थे। फिर बेरा भी लाग गया हो। ए भाभी, बेरा तो लाग ए रह्या है, फिर इसी ये पुलिस आले हो रहे हैं, कोई गौर तो ना करी। तो वाए बात है, छाती मुक्का मार ही दिया। 2.5 लाख का डंपर बनवाया था। के करां? और कितना नुकसान हो गया। अरे, सारी बात छोड़, मैं तो कहूँ थी, थारा भाई भाई का इतना लाड प्यार होया करता। अर आज के सुणन लाग रही हूँ मैं। अरे मन्ने तो कहंदे आणी भी शर्म आवे। देवर जै आपणी भाभी धोरै नहीं बैठेगा और किसके धोरै बैठेगा भाई? बेबे, तू भी गलत लेके जाण लाग रही है अर या भी गलत लेके जा है। मेरा मतलब यो है, हर रिश्ते में दूरी जरूरी है। देख, जितना खुलापन दिखाओगी, उतनी वो उसकी कदर भूल जाएगा। पहले ना भाभी भाभी करया करता, इब तू नू कर ले ना, तै बता ना, तै रोटी बना दी के, इस ढाल बात करे उससे। बेरा क्यों? ज्यादा खुलापन दिक्कत देवे बेबे। खुलापन ने देख, इसा तो उगाड़ बेरा कोनी अपना घर में। है, वाह वाह, इसने के आपकी इज्जत प्यारी कोनी लागती, है? अर के वो घर की घर में जमा डूबेगा, पर नहीं, सक्का कीड़ा हो भाई, ये बसे बसाए ढूंढां ने उजाड़ दिया तू। ठीक है। तेरी सारी बात ठीक सै, इब या मेरे पीछे पड़ रही है, बोली तेरी वजह तै वो रोटी कोनी खांदा। तो भाई, चाल के उसने कह बोल्या। छोटा सै, तू कह दे, के बात होगी, तेरे टाबरां बरगा है, हैं? अरे दीदी, एक बात बताओ, जब तै इस घर में आई हूँ, हमेशा तै वो मेरे हाथ तै रोटी घलवा के खावै है, भाभी आप घाल के दे दो। इब यो नू कहवै है, तन्ने कित्ते कोनी जाणा, बस आड़ै बैठी रह, वो उड़ै भूखा बैठा है। जी तो मेरा बळै है ना। तो आदत तो बिगड़ै उसकी। आदत के बिगड़ेगी भाई, तड़कै नै वाए बात, ब्याह थ्याया जागा बराबर का हो। या ये चीज मैं कहना चाहूँ, तड़कै नै ब्याह थ्याया जागा और उसके आगे उसकी बन्नो आओगी और या रोटी पकड़ाओगी, तो ये गलत रिश्ते जुड़ जाएंगे। पकड़ावेगी भाई, जित लग ब्याह नहीं होता ना, इतना ही करे है, तड़कै नै उसका ब्याह होया नहीं, उसका बन्नो आई नहीं, वो थारे कानी मुंह करके भी ना सोवेगा, ले मैं बताई। तो इतना लगाव जरूरी थोड़ी है। भाई देख, मेरे हिसाब से तो तू से सोच गलत नहीं कर, ठीक है? और तेरे तै छोटा है, तेरे टाबरां बरगा। देख ममता बेबे, तै मन्ने शुरू तै जाणे है, ओड ओड थे जब तै खिलाण लग रही है मन्ने। तन्ने सारी बातां का बेरा है, मेरा व्यवहार शुरू तै लेके अब तक इसा ए है। मैं परिवार के साथ चलण या मानक हूँ, लेकिन इब जब बात गड़बड़ांदी दिखे है ना, तो मेरा दुख हो सै। तो तन्ने बताऊं, रुक जाए बरे, तन्ने बताऊं बेबे, रविंदर ने जानती होगी। अपनी भाभी के ले रखा करता नू ये। बहू आ गई उसके भी। वो कुत्तक बाजा ही वे। वो भाभी तो बोले बिना रह कोनी, और अगली के मन में फर्क जा सै। बड़ी आली लड़ाई हो है, और दोनों जन पा रहा है, नू कह न्यारे होंगे। मेरा क्यों? ताकि वा चली जा उसकी भाभी। ये बता, यो चीज म्हारे के होगी फिर? वा भाई दूसरे घर तै आ री है, वा बहुत शक करे, पर भाई भाई के बीच में तो कोई द्वेष कोनी। अरे इस घर में तो तम भाई भाई द्वेष पाल रहे हो, बेरा नी जाइए का के खोट। शक कोनी करता बेबे मैं, फिर गलत क्यों लेके जाओ हो? शक ना करता मैं। चलो ठीक सै, कोई ना, मैं कह दूंगा उसने। देख, सुहांदा सुहांदा अपने नू है, ठीक सै रोटी पानी पकड़ा दे है। और भाभी जी इतना वो है ना भाई, अपना थोड़ी घाट बोल लिया करो, के इलाज है, हैं? इब एक बात बताओ जीजी, इब कमरे में आ जाते कोई, मैं उसने नू कह दूं, अक ना भीतर मत बड़ा, तू जा याड़े तै? अपना ही बालक सै। और जब मैं इस घर में आई थी, उन्हें ओढ़ण पहरण का ना बेरा था, थोड़ा लखण आ गया उसमें, बस इसका नू हो रहा है। अब बेरा इनकी तो के गुड़ चल रही है। कोई बात कोनी। तो इन बातां छोड़, जा बेबे खातर के चा पानी बना। चा पानी पी के आई सै। मैं तले पी I भाई। तो घणी देर होगी, ठंडा खोल लिया, फ्रिज में धरया है। इस पे भी टूटा नहीं जोर लागे सै, काम करके राजी कोनी अभी। तो भी भाई बहुत है मेरा नहीं, इतना तो पता क्या ते रहने लग गया, ऐसा खा तो कोनी तू। बेबे जिम्मेवारी बढ़ा दे है, तन्ने बेरा है, बाबू को बेचारे दिक्कत रहे है। कसूती जिम्मेवारी ले गया भाई, मेरा पहले यो हाल है, मेरे ख्याल आगा ना तो दिमाग की नस पाट लेगी, है ना? ठीक सै, तो और सुना, बालकां ने क्यों नहीं लाई? भाई, बालकां के होने वाले, पेपर स्टार्ट है। मनीषा। हाँ माँ। तेरी भाभी गेर लाग के ना काम करवा दिए, मैं ममता ने सूट दुआ ल्याऊं इतने। बाजार में जाए तू? हाँ। तो फिर मैं भी चल पड़ूंगी। तू के ले आओगी? तो भाभी ने के दुआ के ले आओगी? तेरी भाभी तू घर ना रही हो, ममता ने ले जाएंगी। अच्छा, तो माँ मैं भी चल पड़ूंगी, मन्ने बेरा तू सूट दुआ के ले आओगी, एक आधा सूट मैं भी ले आऊंगी। तू के करेगी सूटां का? तन्ने पहरनी तो सै कोनी, सिमा सिमा की थैला की धर दे सै, पहरनी तन्ने फिर भी ये खुखनी सी। के बात माँ, इब पहरूं तो लाण का भी शौक ना होवे, सिमा का धर लियूं, आण जाण में काम आऊंगी। इब तो कॉलेज का फंक्शन भी आओगा मेरा, उसमें पहर लूंगी मैं। वो साल में एक बार फंक्शन आओ सै, एक सूट उसमें पहर लेगी, बाकी के नुए धरे रहेंगे, गल ज्या है। तन्ने बेरा कपड़ा कितना महंगा आओ सै। तो माँ सारी बचत मेरे ऊपर ही कर लियो, ठीक सै? कल ने मेरा ब्याह कर दोगे ना, फिर अगले दुआओगे सूट, थारे तै थोड़ा ना मांगूंगी फिर मैं। ओहो, देख। और? जो हम तो या ब्याह रखी इसने कोनी देंदे सूट साट ल्या की, हैं? अब तेरे तो इब तो ओड जोड़ कर दिया कि मैं ओढ़ा पहरा खुआ प्यास है कोनी। 12-6 महीना में आओ माँ, इसमें तो तीन चार सूट दे दे है, वो भी फिर के लेणा में लेणा होया। अच्छे कम तै कम 21 सूट लेवे, कति गजब गजब के पूरे साल पहरे। अच्छा है। और? के बात की वाणा साड़ा 21 सूट दूं, हैं? मैं तन्नै कहूँ, सारा जब तेरे बरगी छोरी पैदा हो जाए ना, तो माँ बाप ने जमा ए उजाड़ दे, तो चोखा ममता समझदार सै म्हारे। कोई बात कोनी, मैं उसके कानां में तो काढ दूंगी या बात। काढ दिए। हाँ। ठीक सै, उसने अपना घर दिखा सै, किसा घर सै। किसा के, अपने घर में के कमी है? फिर कमी कोन्या तो 50 सूट ल्या के दे दूं, तेरा तो इब्बे देज ल्या के दे दूं, कर दूं तैयार। मन्नै तो नू लागे माँ, भगवान ना करे, जे कल नै की बात होगी ना, तो चेक भर भर के ना, तेरी अर्थी पे धर देंगे। ठीक सै, ऊपर जाके भरती जाइए फिर तू। हे भगवान, तू के चाहवै, मैं मर जाऊं? हाँ, पाछे तन्नै घणे सारे सूट मिल जाएंगे के? हैं? सूटां खातर थोड़ी ना कहूँ माँ तन्नै। तो? मैं बचत कहूँ, इतनी बचत मत ना करा कर, खुला हाथ बरत, ठीक सै। लक्ष्मी माँ भी राजी होगी फिर। बावली बेटी, जै न्यू खुले हाथ बरतूं ना, तो ओड़ तो यो ढूंढ ना बनना था, ठीक सै? हाँ, और इतने कोनी पढ़ो लिखो और थम, के बेरा कड़ै गोबर गेर दी पावर, जै न्यू एक खर्चूं रुपये तै। अच्छा। तो नू बता इब, पूरा टेम आड़े खुंडेगी, बाजार में भी जाएगी? जाएंगी बाजार में तो। फिर अंधेरा में इसे पाऊंगे थम इन्हें। इसे क्यों पाऊंगे? एक ए दुकान सै अपनी तो उसे पे जावां, सीधे जांदे फटाफट सूट दिखा दे, उसने बेरा इसे के लेंगे। ठीक सै तो सुथरा सूट तो लइए माँ, ठीक सै। और मेरी ओढ़नी ना तो एक जुराब की जोड़ी लइए और एक हैंकी लइए, ठीक सै। हैंकी? रुमाल। हे न्यू कह दे, रुमाल ल्याणे सै, वो तो ल्या दूं तेरे एक दर्जन इकट्ठे, रोज खोया उस, कदे किते छोड़ आई, कदे किते छोड़ आई। और माँ तन्नै बेरा गर्मी में ना चुन्नियां तै के मुंह पूंजो, रुमाल तै मुंह पूंज ले। चुंदड़ी भी ल्या दियो एक आधी। मैं क्यों ओढ़्या करूँ माँ? ठीक है सै, तन्नै तो या तो बेरा नी कुकर ओढ़ ली, ये तो वो सै, के ये तो मफलर है माँ, देख, जिब सुथरा लगा है ना। सुथरा लगा बेटी, कसर ए कोनी। सूट पहरया कर और भी सुथरी लागे। राजा लिकड़या, इब के करके मानेगा? आएगा बापू, मैं भी। के आ गया? तन्नै दिखता बार होण लाग रही सै। बेरा बाबू, मैं तो एक रोटी सी खाऊं था, मैं रोटी खा के चल पड़ूंगा। कोई ना, एक मजदूर करना पड़ेगा मेरे ख्याल में। मजदूर क्यों करना पड़ेगा? आपां दो रहे रे। अरे, आपां दो तो सां, फिर भी काम घणा सै जी। तो सोमबीर खाली ना पड़्या, उसने ले चाल। अरे ठीक है, ले सोमबीर ने कहूँ। मतलब हमारा रुका, सोमबीर है, सोमबीर है। ये तो आड़ै था, है, कड़ै जा रहा था। कड़ै बड़्या रहा भाई तू? आड़ै था। चल खेत में चलांगे फिर। खेत में मैं के करूंगा? क्यों, तू क्यों ना करेगा? अरे हम जाण लाग रे, तेरे के हो रहा है? तो तम जाओ फिर, मन्नै आड़ै कॉलेज का भी काम करना है, अर फिर घरां रह लूंगा मैं, मेरे पै खेत खात का काम कोनी हो। हाँ, तू रह लेगा घरां, आड़ै साबत दिन पड़्या पड़्या टीवी देखे जा, तन्नै और किमे काम सै? ले है कॉलेज, कॉलेज, कॉलेज। कॉलेज में भी सै तू पूरा ना पाड़ता। भाई साहब। अरे एक आधा काम दिखा देगा, एक मजदूर करना पड़ेगा खामखा फालतू। सीधे 700 रुपये बचे भाई। भाई, 700 रुपये लगा लिए। अर मैं खेत में जाऊंगा, वो माटी में मेरा एलर्जी होगी, फिर उस पर रुपये लगाई जाइए तो हमें। मोम का बण रहा है तू, एलर्जी होगी। अरे किसान का बालक सै, माटी में खेल कूद के पल्या बढ़्या करे, एलर्जी होगी। ना, मैं कोनी होता, तम चले जाओ। अरे माँ भी जाण लाग रही, माँ का कितनी दिक्कत हो जाता, मैं फिर भी जा है। तो फिर के बात होगी, माँ वो दस्ताने ले रखे, वो पहर लेगी। तो तै पहर ले दस्ताने, तेरे के दिक्कत है? ना, मैं कोनी जाता, तम चले जाओ। अरे रहण दे ना, मरण दे, ठीक सै। अर क्यों खामखा इस गैल वो करवाओ है, माथा मरवाओ है? मेरा नहीं घर का के लोभ रह जा, जब देखे पड़े रहे घर ने। चल कोई ना, संभालांगे आप पे। उस घर फोन कर ले, रामवीर घर है। सही कह। क्या खातर तोड़न लाग रही फूलां ने? ए माँ, तू भी बावली रहेगी। देख, मैच करे ना मेरे सूट ते यो। हाँ। ए, बावलती, फिर मैच करे तो इब के करेगी इस फूल का, फेंक देगी नुए? कम तै कम इस पर लाग्या रहे तो सुथरा तो लाग्या रहे। तो एक ए तो फूल तोड़या है, इसमें मैंने कौन सा पूरा पेड़ तोड़ दिया? तोड़ दे, पूरे पेड़ ना और तोड़ दे। तोड़ देगी, इसकी के तसल्ली सै? और नू बता, तेरे कितने सूट सिमा ल्यो, पहरनी तन्नै फिर भी ये पैंट ए सूट के नीचे देखिए, के भूंडी लागण लाग रही सै। माँ, भूंडी कड़ै लाग गई? कॉलेज में सारी छोरी पैंट कुर्ती पहरया करे। और इस पर सलवार रही, जब वा पहरे ना, तो और भी सुथरी लागे तू। माँ, वा धोली सलवार है, अर किते बैठूं उड़े मैली हो जाएगी, फिर निशान पड़ जाएंगे, फिर धोंदी तू रोएगी। अच्छा, रोऊं भी मैं एगी? मैं धोऊं हूँ, माँ कोन धोती। हाँ, तो फिर तू बोलेगी। ओ, आज तै मन्नै बोल्या है? देख लो, मैं थारा कितना ध्यान राखूं, जिबे तो मैं पैंट पहर ली हूँ। म्हारा ध्यान कोन राखै, तू खुद का राखै सै। अर दूसरी बात, कितने सूट लिया सारे है ना, के तो उसे ल्याओगे गेहूं रंग के, अर के धोली सलवार, धोले सूट, हाँ? इतना ध्यान राखै ना, तो ये रंग पहरने छोड़ दे फिर तो। तो माँ, एक काम कर, तू चाल पड़ बाजार में, ठीक सै? तेरी पसंद तै दुआ ल्या एक आधे सूट मन्नै। हाँ, माँ तो दुआ के ल्याओगी ना अपनी पसंद तै, तो तू अगले दिन मार्केट में कोन जावै, मुंह करके भी कोन सोवै। अरे कोई बात कोनी, माँ के मन की तो पूरी हो जाएगी कि मेरी पसंद के सूट पहरे छोरी नै। मेरे मन की पूरी कोन्या हो, बेरा है, सूट तो लियाओगी, फिर सीम के नै अलमारी में ही धरनी है तन्नै तो, क्यों नी सूं? और ना न्यू कह देगी, सीम्या कोनी सही बे। और के? अरे माँ, या पहरती ए कोनी, नी इसके नीचे तो प्लाजो भी चाल जावै रेड कलर का। हाँ, बची कुची कसर तू पूरी कर दे है ना, माँ नै ना बेरा हो तो। सही कहूँ फिर। माँ नै के क्यां का बेरा सै, मैं तो सेर पक्का नाज न्यू ए खा के नै खत्ती में गेर द्यूं सूं। और के माँ, देखिए पर कितनी ठाडी हो रही है, मैं देखिए गली वाली सारी पड़ोसन न्यू कहेंगी, तेरी माँ तो ठाडी होंदी जा है, तू माड़ी होंदी जा है, के बात तेरी माँ खाण नै कोन दे? मनीषा, हाँ, कोनी देंदी फिर। माँ तो बहू का सुख मान रही है, अक बहू आ रही है घर में, काम अपने आप कर ले है, काम तो करना कोनी पड़ता। ठीक कहवै है। पड़ोसन सही ए कहवै है माँ। क्यां की मोटी होगी मैं? और के? भाई सच्चे मोटी होगी। और फिर तो तन्नै भी मोटा होणा चाहिए। तू कौन सा काम करै? सारा काम तो तेरी भाभी करण लाग रही सै। देख ले। या मन्नै देख के जलै है। हाँ। और के, मैं क्यों जलूं? मेरा कौन सा आगे तै खावै तू? या बात भी सही कहवै तेरी भाभी। न्यू कही जा है निशा, माई, तू है ना मेरी भाभी का पाछै, मन्नै बेटी बेटी कम करण लागी, उसनै राखे जा है। तो या तो सच्ची बात सै, मैं मुंह पे कह दूंगी, जिब तै भाभी आई है, मेरे लाड करने तन्नै कति कम कर रखे हैं। कम अच्छा। के, बंद हो रहे हैं। हाँ। लाड करने बंद हो रहे तेरे, हैं? या ए बात माँ, ममता जीजी आगे भी न्यूए कहण लाग रही थी, अक माँ मेरी मेर ना करती, भाभी भाभी नै आगे राखे रहवै है। मेरी बात सुन बेटा। तो एक काम करो, थम दोनों बात करो और मैं जाऊँ हूँ कॉलेज में। अक्षय। राहुल। सुणा दे। ठीक ठाक भाई, मैं तो प्लाट कानी आया था, देखूं तो यार, ये बताओ दीवार पड़न हो रही है। दीवार, दीवार के, इसमें किमे रह रहा है भाई? एक काम कर ल्यो, जड़ां थम बरोबर में चिनाई लगाओगे, इन्हें पाड़ पुड़ के ले जाओ, नीम में काम आ जाएगी ईंट। ये कड़ै ईंट काम आवती तो भरत में तो आओगी किमे। हाँ, वा तो लगा ले, भरत में तो आई पड़ी है, नीचे तो बढ़िया हो, सही बैठा है ना। तो सार भी 14 दिन तक फालतू का है वो। और बता। और कित जा था? के जा था यार, दाढ़ी दूढ़ी बनाऊंगा, देखे कोनी क्या हाल हो रहा है। के बात, टेंशन में है? ना, टेंशन तो किमे कोन्या। भाई बता तू। बहुत आने तेरे तै बात थी, पर कोना। कोन्या मतलब? ये तेरा मूड है नहीं है यार, बेरा कोना किस तरह तू। क्यों, काम था तो बता, भाई नै कदे किमे नाट्या हूँ? वो भाभी है तो वो उड़ै जा रहे थे के? भैणी जा रहे थे के? हाँ, गए थे परसों, क्या हो गया? देखे, देखे। देखे थे मन्नै, पर उनका तो भाभी देवर वाला कोई सा सिस्टम लाग्या ही कोनी यार। मतलब राहुल, ना लाग्या किमे, थोड़ा क्लियर सा बताओ, के कहना चाहो है? क्लियर की तो बात या है, अक जिस तरह आदमी और लुगाई रह गए ना, यो नाता बरतन लाग रहे थे यार, हाथ घेर रही थी, न्यू करके चाल थे। यार तो बाइक पे तू पकड़ लिया होगा यार। बाइक पे क्यों? ओड़ै पार्क के आगे गोलगप्पे भी खावैं थे। ना, इसी तो कोई बात कोनी, वो तन्नै बेरा, वो सही हो म्हारे। तन्नै बेरा करो, मेरी माँ के गले चिपट जाए बेबी। वो बालक ऐसा है, ऐसा कुछ भी कोनी। भाई, बालक चलो, थामनै लागता होगा, बाकी इस तरह तो हस्बैंड वाइफ भी ना रहते जिस तरह वे रहो है। अरे तो के है, फैमिली में है, ज्वाइंट फैमिली है, सारे इकट्ठे रहां, थोड़ा खुलापन सा, और किमे बात कोना। ठीक है, मैं तो कोई खेती बाड़ी नै लेके थोड़ा चिंता में था, तन्नै बेरा है, किल्ल्यां में पानी भर रहा है, वो सारा बुरा हाल हो गया, कै लाख रुपये लगाए, सारे बर्बाद हो गए। अच्छा रे। वही तो चक्कर भाई। भाई, के करां, वा ए बात सै, भगवान का किसका जोर चाल रहा है, मानना इस बात नै। हाँ, बाकी ये जिक्र चलता मेरे आगे कर दी, किसी और आगे ना करिए, गलत रह जा रही इन बातां ना कही। ना, मैं तो यार वा ए बात सै, तेरा यो मुंह देखा ना इस तरह, ना, ना। सैड सा हो रहा था, तो फिर ना, वो तो घर की बात सै, तन्नै बेरा, मैं खुद भेजूं हूँ कट्ठे, मेरे पर टाइम होंदा कोनी, मैं भेज दिया करूँ। अच्छा। और किमे चाह पानी बता। बस किमे नहीं चाह पानी, अगर जै थाम करते हो तो ठीक सै, ना फिर मैं इन्हें पाड़ ले जाऊंगा भाई, मैं कर लियाऊंगा घर पे। तै ले जी, और बता। और के, मैं ठीक सै। बना हो, ले लियो है ना। अरे तैं बना ले। चल ठीक सै, ले चल। एक बात सै, चल ठीक सै। बात तो ठीक है, समय पड़ना है, सारा सौदा भाई गळ्या पड़्या है, करवाणा पड़ेगा। पागल है। मेरा है भाभी, तू ऊपर सारे काम कर ले। के बात है? नू भी ना बेरा के यो नहावै सै, के करे है? के हो गया? इस तै ऊपर के कपड़े इसके शरीर पे है कोन्या, गैल इसके बढ़ रही है। शर्म है थोड़ी बहुत है? तू कहना के चाह रहा है? बताऊं के? भाई, के करा है? चुप हो जा। क्यों, इसने क्यों चुप करे है? बता दे अपने भाई तै भी। अक तेरा के शक जा रहा है, हम दोनों गलत हैं। अर मैं टूटी बंद कोनी होवै थी, इसने आवाज मार दी, भाभी एक बार टूटी बंद कर दे, मेरे तै होती कोनी। जुबान ने भीतर घाल ले अपनी। क्यों रख ले भीतर? बता रखा है। नू तो देख ले, कपड़े भी पैर कोनी, दोनों बाथरूम में लिकड़े हैं। तो बाबू दरवाजा खुला रहे, इसने यो कोनी दिखता। हाँ भाई। अरे मेरे हाथ ले रे, देखिया, देख ले भाई, मैं तो टूटी ठीक करा थे। यो के सोचण लाग रहा तू? 24 घंटे का मेरे सिर में है ना, बस या चढ़ाए रखेगा, तू इसकी गेला गलत है, इस तै दूरी बनाए रख, इस तै दूरी बनाए रख, घर तै लिकाड़ दो मन्ने। अक्षय, बेटा, कम से कम मेरे पे विश्वास कोनी, अपने भाई पर तो विश्वास कर ल्यो। सही कहो है या बहू, रिश्ते की ना मर्यादा होया करे, ठीक? अरे भाई सै तेरा, कम से कम न्यू तो देख ले, इतनी तो शर्म होनी चाहिए। अरे भाई भाभी कोई बात ना, हंसते दिख गए तो इसका मतलब यो थोड़ी है अक तू ये काम करेगा। पर कम से कम इंसान में इतनी समझ होनी चाहिए कि कोई इंसान गलत करेगा ना तो दरवाजा बंद करेगा, अरे चौड़े चौपाड़ कोनी खड़्या होवै कोई। भाभी, कम से कम नू तो देख ले, माँ बापू खड़े हैं। मनीषा, या बात अपने भाई ने समझा कि इस घर में सिर्फ हम दो जने कोनी रहते, पूरा परिवार रहवे है। भाभी, हर बात का सॉल्यूशन चिल्लाण तै ना होया करे। आदमी बैठ के बोल बतला कर भी समाधान काढ सके है। समाधान है ना, इस घर में एक इंसान काढ सके है। मैं ममता जीजी ने बुलाऊंगी और थारे घर में उस्से की चाले है, थम सुणो भी उस्से की हो, थारा भाई भी उस्से की माने है। और वैसे भी रिश्ता भी उनने करवा राख्या है, अगर उनकी बातां तै समझ गए तो ठीक है, ना तो मेरी तो कोणियां ते की राम राम है, मैं अपने घर ने जाऊंगी। भाभी, किसी बात करे है, क्यों जाओगी घर में? मैं टाल कर दूंगा तेरे तो आने की। तू फिर इसे काम कराया क्यों करे? हैं? तो भाभी नीचे तो रुक्का मारया था, बोला, ठीक कर दे, मेरे को ही कोनी यार। अच्छी बात करण लाग रही, घर में रहो ना। मैं ब्याह दिए थे, दिए नू सोची थी, ले बराबर के होगी। मेरा तो एक पैर उड़े रे, एक उड़े, हैं? के पता तीसरे दिन का नारद नचा रख्या है। आए, तो मैं के करूं, न्यू बता। हमने तो घणा ही समझा लिया, तेरी थोड़ी बहुत शर्म रखे सै, तू समझा दे, के बेरा तेरी ये मान जा। समझाण ने के समझा दूं, हैं? बार बार कहंदे आणी भी शर्म आवे है, टाबर कोनी बराबर का हो रहा है, हैं? और इसी मने वाए बात है, इससे भी नू कह के गई थी मैं, मखा बेबे चाह पानी जो मांगे वो दे दिया कर, इसने थोड़ी सी अब हंसना बोलना कम कर दे, तने नू बेरा यो निखत घर में सै, जित तो इसते दूर रह लिया करे, के जरूरी होवे है, मानना वा भी कोनी और मानना यो भी कोनी। एक बात बता ममता, आए घर में सां, के बेरा के काम पड़ जा, माँ, काम और बोल्या बिना भी पार ना पड़े घर में, के बेरा कौन बाहर का आदमी आ जाए, यो घर ना हो, इसने बोलना पड़ जा फिर। माँ, बोलना तो इसने पड़ जा, जिद नू बेरा है अक ई बक्से घरां है, तो अब जरूरी है के, हैं? आगे पीछे बतेरा टाइम हो हंसी मजाक करण ने, हैं? के उसे का आगे जरूरी, जिद नू बेरा है कि इसका आग लगे जले है, तो जरूरी सै, हैं? हाँ, इब घर ते इस टिंगर ने कित काढ दूं, कित इस बहू ने काढ दे। चल, मैं तो इन्हें समझांदी समझांदी बावली हो ली, और मानना कोई सा कोनी। मेरा तो सिर पाटण न हो रहा कति। के सिर सा काम कर रख्या सै इन्ने तो। जीजी, आज इस बात का ना समाधान करे दो, और ना तो ना मैं इस घर ते जांदी रहूंगी। मैं तो अपने घर क्यां ने नुआ कोनी बताती, बताती ना भी शर्म आवे, बताऊं के उनकी जरा सी लागेगी। अब ठा बेटी झोला, चल घर ने। तो एक बात बता, ओड़ा झोला ठा के भेजेगी, ओड़ा पार पड़ जाएगी? पार तो इसे घर ते पड़ेगी। और तू भाई के चाहवे है रे? अरे तेरे की मन्ने उस दिन भी समझाया था कि ढूंढ ना उजाड़ देगा, पर तेरे समझ में ना आंती। इतना गंद क्यां ते ले रहा तू दिमाग में? बेरा कोनी के फितूर बढ़ रहा है। अब तू तो छोटे भाई गेला गलत सै, गलत सै। बेबे ने कह दे, चुप हो जाएगी। भाई, हक की बात तो बोल लेगी, ठीक सै, ना तो एकली एकली तेरे की सुनी जा और ना उसकी सुनी जा, ठीक है? अगली क्या तो कोनी बोले भाई, अगली काणी है। पर या बात भी जीजी आज नू खुल गई, किसने है ना बाथरूम में तै लिकड़ते देख लिए, और ना तो चार दीवारी के भीतर है ना बस नू घोटे रखा करता, उस तै दूर रहा कर, उसकी गेला नू नहीं बोलना, उस तै या बात नहीं करनी, उस रोटी खाओगा तो आप खा लेगा, मतलब इतनी पाबंदी लगा कर रखे। माँ, भाई, एक बात बता, अरे तेरे तै लाख न्यू कहा करता भाई, ये छोटी छोटी चीजां ने इग्नोर करया कर। घर कुणबे में छोटी छोटी चीज कती भीत नै पाड़ दिया करें, अर फेर तू उन बातां में घिर गया। तो बाळक तै किमे रह ना रह, ताके इसनै हर बात समझाणी पड़े। अर माँ, वो है। एक काम करो तुम, पहला सोमवीर गुड़गांव लाग रहा था, इसनै उल्टा भेज दो उड़ै, ठीक है? तड़कै नै ब्याह हो ठीक सै बेबे, कित्ते कोनी रहना। भाई, नहीं। तन्नै तो माणस मरवाण आळे काम कर आज के बाद इस घर में इसा किमे भी ना हो, ठीक सै? जिस दिन मैं कह दूं, उस दिन मैं इसनै खुद छोड़ आऊंगा। भाई कह, अक्सर की कह, बे होई ना कहवे। अरे तू तो नू कहा कर, बोले अड़ोसी पड़ोसी म्हारे पै लागैं, तू तो उनतै ही भुंडा हो रहा है। पर न्यू बता, जो इंसान गलत हो, तो कोई हम भी तो उसनै देखां गलत सै। सब दिन मैं इसके धोरै रहूं सूं। ठीक सै माँ, इब सारे मन्नै सुणाण लागे। चल ठीक है, मेरे दिमाग में फतूर आ गया था। कोई बात कोनी भाभी, कर ले काम, कोनी करेगा। हैं? जाओ, जाओ। एक बात बताऊं, या तो तेरै है ना, बहू सूधी आ रही है, जो तेरी इतने सालां तै तेरे दिमाग का गंद ओटण लाग रही है। जर एक सी कोई और नै भेज के ना कागज करा, अर कद की तेरै लात मारे। आगी समझ में? अरे ढूंढ सांझ पहली उजड़ जांता। ए बस, क्यों ही ना इब घणी कहण लाग रहे हो? बाबू, नू तो फेर इसनै सिर पे धर ल्यो, कोई ना कहो इसनै। कोई बात ना, छोटी मोटी बिराणी जाई है, ठीक है, मैं भी किसे कै ब्याही जा रही हूँ। ए, बात सारी सही सै, कोई बात ना, कोई भूल पड़ जा, कोई आदमी गलत समझ जा, या भी बात हो सकै सै। बाबू समझा करे। अरे इतनी हमने कह भी ली, अब इसका अगर अकल होगी तो इन बातां में लाग जाएगी। देख बेबे, ठीक सै, मेरे पै गलती होगी, थारे सबके पैर पकड़ूं, उसके पकड़ लूंगा। भाई, पैर पकड़न की बात तो कोनी, अपणा सुथरी ढाळ बस ले, उस वर्गी रीस सै। हाँ, सच्चे मेरे याद आ गई, इब तू आ भी रही है। बाबू, बुआ गुजर गई, और जाके आना पड़ेगा सबने। बुआ गुजर गई? हाँ। बताई भी कोनी ना फिर। ये तो बेबे भी यारी चाल पड़ेगी, अब जा आवांगे सारे। ठीक सै, ठीक। कोई बात कोनी, गोडा तो मुड़ के आणा पड़ेगा, फिर चाल आवांगे। फिर ताई अर नै कह आऊं तो फिर। न्यू करिए, हाँ। तड़के की क्या? तड़का कोनी बाबू, वो ल्याण लाग रहे हो, दाग दूग वाला सिस्टम है। देखो, ये और सारे कहे थे वो मिल लेंगे। न्यू है बाबू, दिन छिपण तै पहले ही दाग देंगे। ये दाग तो देंगे, फिर सारा कुणबा के करेगा? चाल आवांगे तू अर मैं। ना बाबू, सारे चाल पड़ांगे, उन्हें कही थी, कई दिन हो गए मिले भी। वो छोरी नै बुलाऊं थे। यो रह जाएगा अपणा, के नाम सै, सोमबीर रह जाएगा अड़ै। वो तो बहुत मोह चोखा था बुआ में, सारी बार आया जाया करते बाबू, चाल आवांगे। हाँ, कोई बात नहीं। चलो। आखिरी बार देख ले। कोई ना, तू एक काम कर फिर, जा, गाड़ी की तसल्ली कर, और मैं भी एक दो नै कह के आऊं, तेरे काका नै कह आऊं भाई, उनका भी जरूरी है। बाकी भाभी, होया तो ठीक है। ये भाई भी किमे कोनी कहे, अर घर क्यां की भी अथॉरिटी मिल गई। ये अपणा ऐश तै ऐश करांगे। अरे कोई नू भी ना कह सकता कि ये गलत सै। हाँ। सबनै नू बेरा अक देवर भाभी है। अरे अल्लाह, क्या भी। अरे चालो इब। चलो, चादर धर ली के? हाँ, सारा सामान धर दिया। धर लिया भाई, चल तगाजा कर। हाँ, तगाजा बाबू, चलो। बाबू, मेरे तो एक दिमाग में, पर्स तो मेरा ऊपर ही रह गया। अरे पर्स नै छोड़, मेरे तो सैं पैसे, चल। पैसे वाली बात कोनी बाबू, उसमें एटीएम भी है, उसमें आरसी वगैरह भी, सारी चीज उसमें है। कोई बात ना भाई, भाज के लिया जा, 2 मिनट लग गए। हाँ भाई, तो 2 मिनट। तू वार करेगा। हाँ, अभी बाहर तो चढ़ण में वार लग गई बाबू, उल्टी बात। कोई ना भाई। अच्छा, ले तगाजे तो ले फिर। तगाजे तो लेऊंगा, सही बात है, मेरे एक बात दिमाग में आ गई। अब तो कह देगा ना, बाद में बुरा मुंडा मुंह करेगा। मैंने कह दी थी तेरे चाचा तो आण नै रहा, इतना मैं उसने बुला ल्याऊंगा तो पर्स ले आओगा। फोन कर ले, कह दी थी, तन्ने फोन मारा था। ठीक है। फिर कह दो, मरोड़ी आया, टेम्पो रुस जाया करे। न्यू कह देगा, मेरी के पाण ब्याह में जाणा है। मरोड़ में नू भाई बस दाग पे भी रुसेंगे तो रुसेंगे। भाई जैक्सन, आ जाना, कितनी बार लाओगा? हम तो तैयार खड़े हैं गाड़ी के धोरै। हाँ, तौळा आ जा। हाँ, चादर ले राखी सै इन्हें, तेरे भाभी ने ले ली। कोई ना, तौळा आ जा। ले आओ, तू इतना तो अपना पर्स लिया भाई। जाओ। बाहर करे। लिया था और। यार, रह जाते तो बढ़िया था। क्यों भाई, मन्ने के बुआ अच्छी कोन लागे थी, तो मैं भी जाऊंगी। कहिए माँ। अरे चालण दे, गाड़ी तो जाण लाग टाइम पर ना टोक्या कर। अरे बूढ़ी ठेरी थी, कोई नू तो सै कोनी, एक जुआन मौत सै। चाल पड़ेगी ब्याह घर, इकल्ली के करेगी, जा। मैं जा तो छोरिया, कोई काम तो सै कोनी। आहो जा, तू लिया, मैं नहीं होंदा, जा। देख ले बाबू, ये भाई तो मन्ने कित्ते कोन ले जा, ब्याह शादी में जाणे कह दे तो न्यू कह छोई छापरी कोन जाया करे। अरे तू देख उन्हें कह दे ना। कहता आई थी। इब दोबारा जाके आऊं। अरे तू चाल तो की गैल है, भाज के बुला ले एक बार। मैं जा आऊं, फिर बोल लूं उसने। हाँ, बोल ले। रुक्का मार आऊं। हाँ, ये तुम सामान देखो। सुथरे लागे। मैं मैचिंग की लगाऊंगी, मगर आज मैं ये सूट पहनूंगी, सलवार है इसकी। बाकी तेरे पै तो ना ऑरेंज बढ़िया लागे, ऑरेंज लगाएगा तू। हाँ, ठीक है। और उसमें है ना, हाथ काले काले लागण लाग जाए, इस मारे कोन्या लगाती। सोमबीर। भाई। आ गए आप? हाँ, नीचे बैठे बाकी सारे। लो, ठंडा ले आए थे, सारे ने पी लिया, सारे खाते घाल के दिया। आ भी गए थाम इतनी जल्दी? हाँ, सारे आ गए। हमने पी ली? हाँ, पी ली। और गल है, और है, कहीं पी ले भाई। अरे, पहले गैस बन रही है, गाड़ी में है ना, परेशान हो गए भाई। अच्छा। तने बेरा ओड़ै मकान जा रहे, थोड़ा दिक्कत हो गई। ले, लूण नूण ले आऊं इसमें गेर के और पी लिए, फिर गैस ठीक हो जाएगी। अरे कोई ना, बाद में पी लो, थाम पी लो, इतनी बच रही है। अच्छा। कोई ना, तो पी ले, इतने प्यार तै लेके आया है। वो तो देख ले भाभी, आधा आधा गिलास लेके आया भाई साहब। अरे बचे इतनी रही थी। प्यार तै लेके आया ना, तो आधा गिलास तो पियो, बहुत बढ़िया है। के बात भाई, इसकी डेट आ रही है? डेट में लगे थारी जाई, कोई किमे बोले, कोई किमे बोले। ना, अजीब सी लागे है, मतलब जो ओरिजिनल होया करे, तो या तो कितनी देर होगी, डाटा खुले, मीठी हो जाए यार। और ले के? थोड़ी और बच रही है। गेट वहाँ पकड़ा बाबू। मौसम खराब हो रहा है। के था इसमें? अरे मुक्ति का साधन दोनों आला। आड़ै तो मेरे पर बर्दाश्त होता है। ऊपर जाके ढंग तै प्यार कर लियो। भाई, के कहण लाग रहा तू? ठीक कहण लाग रहा भाई। जो तू कहता वो ही गलत कहता। मतलब? मतलब यो है कि थारी खुली होगी तो जमा ए खुले कर दिए थाम। जिस थाम तड़पो ना, मन्नै तो कई साल हो गए तड़पते ने। ठीक है। अरे भाई, बचा ले। क्या हो गया रे? सोमी, अक्षय, क्या हो गया? सोमी रे। क्या हो गया? सोमबीर? अरे, क्या हो गया निशा? क्या कर दिया यो? निशा। किमे ना बाबू, इनका रास्ता साफ कर दिया मैंने। रास्ता साफ कर दिया? के मतलब? मतलब यो है बस, मैं चाहूँ कोन्या था ये धरती पर आवे। सोमबीर। अरे तने यो के करया? अरे, तेरे इतना समझाया फिर भी कतिया डूब गया क्या तू? हैं? ना बेबे, डूबे मैं कोनी, डूब ये दोनों गए थे। अरे, कम से कम न्यू तो देख लेता, तेरा भाई सै, तेरी बहू सै। भाई था, बहू थी, पर ये एक दूसरे ने पति पत्नी माने थे। अपना का रिश्ता किमे और था। अरे तेरे ती मैं इतना समझा के गई थी, फिर भी तेरे बुत में एक कोनी बड़ी के? थारी सारे की समझ में आ गई थी मेरे, पर जो यार दिल गवाही देवे है ना, वा चीज झूठी ना होंदी। अरे दिल गवाही बहुत पहले दे चुका था कि ये गलत सै, अरे ये साबित हो गया। बेरा है, जब आप बाहर खड़े थे ना, मैं बटुआ लेने खातर आया था, उसके पीछे बाहर पहुंचा, इनकी बेरा के बात चल रही थी। भाभी, हूँ देखे तो आप गलत हैं, और हूँ भी के करूँ, बस दिल आ गया और उसकी वजह से इतना सब कुछ कर दिया। अरे वो देखे ना, तेरे भाई का दिमाग क्यूकर पलट्या है। उसने तो एक मिनट भी न्यू शक ना होया अक हाँ, हम सच में गलत हैं। दुनिया का सबतै शरीफ इंसान हूँ। अरे आपां ने भोंदू बना दिया। और पूरी फैमिली के आगे इब न्यू हो रहा है अक सिर्फ इसने शक था, ये दोनों गलत हैं। फिर उन्हें कौन बतावे, म्हारी तो सच्चाई ए या है। भाभी, एक बात और सै। जै घरक्यां ने भी अपनी सच्चाई का बेरा पाट गया तो और? ये क्यूकर बेरा लगेगा? मान ले, बेरा पाट गया, फिर के करांगे? छोड़, इतनी फालतू की बात ना सोचा करते। बेटा, तन्ने ठीक करया। मैं तो इसने सही समझा करती और सारी हाण तन्ने धमकाया करती। पर आज जो है ना, गलत भी होया है। क्यों तन्ने अपना भाई मार दिया? नहीं ना था ते, जो खिलाया था तन्ने। के करता माँ, बता, सहन कर लो इस चीज ने कि मेरा ए भाई मेरी इज्जत ने खाण लाग रहा है। हो जाती माँ सहन? ना बेटा, घर की मेरे हाथ कांपे थे माँ इन्ने मारते नी। मन्ने बेरा मेरा भाई है, मन्ने बेरा मेरी घरआली है, पर इन्ने फर्ज तो ना निभाया माँ, मजबूर कर दिया माँ। घुट घुट के जी रहा था मैं, मैं तो बहुत पहले मर चुका हूँ माँ। तन्ने कोनी बेरा, सारा परिवार मेरे पर दाब बणा रहा था। मन्ने नू लगे था मैं गलत हूँ, मन्ने नू फील होने लगा, बस दिमाग तो पागल हो चुका हूँ माँ। ठीक है बेटा, हम सारे तो तन्ने ही गलत समझाया करते। अब तू गलत सै, पर न्यू ना देखी कि गलत तो यो करण लाग रहा है। माँ, नू होता, जब भाई का बैरी भाई हो जाएगा तो के जीना है? पता है, बड़ा है मेरा हक। एक संभलन का मौका तो देता तू इन्ने। ना बाबू। गलती। जो इंसान इतनी बड़ी गलती करते हैं ना, वो कदे नहीं संभल सकता। भाई तो एक के पेट में रहे हम दोनों, उन्होंने भी ना देखा कि खून का रिश्ता क्या होया करे। या कहती, यो देवर है, मैं इसकी माँ बरगी हूँ। इन्ने बेरा माँ के चीज हो, इसने बेरा भाभी के चीज हो है। कोनी बेरा इन्ने कोई हक जीण का। और ना मुस्तकिल तो परिवार की की हो गया रे? अक्षय, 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 बेटा, खोल, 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 खोल। अक्षय, अक्षय, भाई, अक्षय। अक्षय, अक्षय, यो के, अक्षय, अक्षय। यो के, अक्षय। खोल दे भाई। अरे भाई, यो के करे तू? अक्षय। अक्षय ना, अक्षय, अक्षय, न्यू मत कर। अरे, तू मत कर रे। अरे, न्यू मत कर। अरे। माँ, माँ, हे माँ। अरे, क्या हो गया? माँ, माँ। अरे, तू किस किस ने बचाऊं? किस किस ने बचाऊं रे? किस किस ने बचाऊं रे? माँ। एक गलती, इतनी सी एक गलती नै आज देख कुण बड्डी कुण मागाणी करा दी। अरे, ये रिश्ते कितनी मजबूती तै अर कितने ईमान तै पाले जावैं। अरे, एक नादानी, एक नादानी नै के करा दिया रे। कोई मत करियो रे ऐसा काम, कोई मत करियो रे।